अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स। अॼु असां अलिफ बे जा अलिफ वा ओ वारा आवाज़ पढ़ंदासीं। शुरू कयूं था। अलिफ वा ओ, बे वा बो, बे वा बो, भे वा भो, ते वा तो, थे वा थो, टे वा टो, ठे वा ठो, से वा सो, पे वा पो, जीम वा जो, ये वा जो, झे वा झो, ञे वा ञो, चे वा चो, छे वा छो, हाय वा हो, हाय वा खो, दाल वा दो, धाल वा धो, डे वा डो, डे वा डो, ढे वा ढो, जाल वा जो, रे वा रो, रे वा रो, जे वा जो, सीन वा सो, शीन वा शो, स्वाद वा सो, ज्वाद वा जो, तोय वा तो, जोय वा जो, ऐन वा ओ, गैन वा गौ, फे वा फो, फे वा फो, काफ वा को, काफ वा को, खे वा खो, गप वा गो, गे वा गो, घे वा घो, ङे वा ङो, लाम वा लो, मीम वा मो, नून वा नो, अणे वा णो, वा वो, हे वा हो, हमज़ो वा आओ, ये वा यो। फ्रेंड्स, जेकॾहिं वीडियो पसंद आई है तो असांजे चैनल के सब्सक्राइब कंदा ऐं पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कंदा।